मध्य प्रदेश से मनेंद्रगढ़ जिला के अंतर्गत केल्हारी क्षेत्र में पड़ोसी राज्य के धान ला अवैध रूप से बेचे के फिराक में जुटे आरोपी मन ला गिरफ्तार करके उन सर से पूछताछ करे जात हे। मनेंद्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला के कलेक्टर डी राहुल वेंकट के निर्देश के बाद केल्हारी के तहसीलदार करमचंद जाटवर के नेतृत्व में केल्हारी के अंतर्गत मध्य प्रदेश से आकर के यहाँ जउन धान ला बेचे के प्रयास करे जात रहिस हे, ओला जब्ती के कार्रवाई करे गे हे। संगे संग ए गलत कार्य में शामिल आरोपी मन ला गिरफ्तार करके ओमन से पूछताछ भी करे जात हे। आरोपी मन डहार ले बताए गे हे कि पिकअप गाड़ी म रख के करीबन 93 बोरी धान ला लाके यहाँ बेचे के प्रयास करे गे रहिस हे, लेकिन सरकार ला सूचना मिले के बाद ये पूरा धान ला जब्त कर ले गे हे। संगे संग बिचौलिया किसान मन के बीच में भी जतका धान ला पहिली ले पहुंचाए गे रहिस हे, ओहू में से 20 बोरी धान ला जब्त करके अब तक करीब 341 बोरी धान के 3 दिन में गिरफ्तारी के बाद जब्ती करे गे हे। ये संबंध में प्रशासन के अधिकारी मन के कहना है कि लगातार अवैध धान के परिवहन ला रोके बर चौकी और सीमावर्ती इलाका में गश्त भी बढ़ा दे गे हे। उड़न दस्ता की टीम ला भी तैनात करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।